नहीं की माई हो ए कलजू कमाई अब पाका बाकी है बेरा मुँहबे करी। का हो भाई तहार सदिया कट गइल की लागल बा? लागल बा बाकी डेटा के बढ़ल बा। कहिया कहिया बा? 33 तेरे के तिलक बा और 42 तेरे के बारात बा। ए बाबू ए हई कौन भेष धइले बड़ा? हमारा शादी अकेला हम दूल्हा बनल बनी। दूल्हा? हां कल तिलक चढ़ी। हई लॉकडाउन में तिलक पुलिस थुरे लगी हस। ना सदिया जान दियलो क्यों गनी हमर सदिया करा दलो ताल जागल भाई। रे साला बोकुआ ते हमरे बोकरी के संगे का कइलिया रे? ले भोसड़ी वाला तोर बोकरी ना घर में रहिए तो छोड़ देनिया अते ज्यादा घर में रहनु तो तोरे ऊपर अनुमान के ओर लगा दे। एगो गाना सुनी भरत शर्मा के। भरत शर्मा का गीत गाओगे? सुनी ला गाना गावा तनी भरत शर्मा। गाओ चिटिया कहीं का। अरे जब से सिपाही जी के पड़िया गभिनाई सुकवे सनी चर के पड़वा दी